भैया आज हमनी के कॉमेडी वीडियो शूटिंग करत नहीं है जा आ तनी भाई सब तनी घुमा के दिखा दी ना तनी गौआ आ चार गो तनी घुमा दी। अपन नाम बताइए, अपन नाम का हाल बा? ठीक बा, ठीक ठाक बानी नु। ए सुरेंद्र भाई चिन्हत हो? मुंहवा का चोखा भइल बा। वहींगा हम आइल बानी हरियर करे खातिर। वहींगा वहींगा का हो सुरेंद्र भाई चिन्हत हो? कौन कौन गांव अपन गांव के नाम बताइबो? चिरवहिंगा भैया चिरैयुआ गांव हो, ग्राम सभा चिरैयुआ हो। आइयो बिशुनपुरा में आवेल अपने बिशुनपुरा ब्लॉक में आ जिला कुशीनगर है न। ए मर्दे काहे शर्मा तोला भाभी के देख के? ए हमरा से पट जाए ठीक बा। हम खराब बानी का? तनी लव यू बोल दे भाभी के। करिए बानी का एक ताकि हमरा और गुदगुदाई का। चली भाभी यहाँ के शर्मा तनी थे। सुरेंद्र भाई ढेर शर्मा तने का शर्मा तनी राड़ुए बानी के बियाह हो गइल बा। बिया नहीं के भाई। ए सुरेंद्र भाई है ने आओ मर्द छोड़ है ने आओ खाला को मर्द है ने आओ वीडियो बनाओ जाओ दाब दियर हम रवा खातिर काफी बानी है ने आओ। आई देखो कैसन कैसन लोग के लेकर में देखो भाई चल नहीं पाए नहीं बुझाता। आई हो दादा हमार मर तो एक गोड़ा के लंगड़ बानी कितना बेइज्जती करे सुरेंद्र भाई। भैया हमनी का कॉमेडी वीडियो शूट कराई रहनी है जा बाबू है ने आओ। ये हमार कलाकार लोग बाटे दौर बबुआ दौर बबुआ आई सुरेंद्र भाई ने मिल मिल बनाए ए हीरो तन ताक दे ए हम ताकि पसंद करी ना में सके पसंद बा। ए सुरेंद्र भाई छोड़ा ए कुआरा में राणुए रह जाए। हटिए ने बैठी नाई चिनियन सुरेंद्र भाई नाई बोलियन। अच्छा होने ताक के बोल हमरो नहीं जाए देखो वो हम पसंद बानी है ना ताकि जाइए सुरेंद्र भाई। अरे बेटा, अरे तार मौसी आइल बल देख ले बहु न तनी देख बहुत सारी तनी ताक दे एक नजर। ए मरचो ताको इधर देखो। इतना सुंदर सुंदर अप्सरा लाए हैं तुम्हारे लिए। तू बोलता है हमारा विवाह यहाँ हो रहा है वहाँ हो रहा है। पसंद बा के बैठल बानी तनी उठ के खड़ा हो जी देखा दे अपन जलवा उठा उठ जा बेटा उठो जलवा देखा दा अपन। हमने बियाह करे खातिर आइल बानी जा। सात सहेली आइल बानी के बन के ए सुरेंद्र भाई जो बाबू वाह देखो तो बारे हीरो। अब नाव बताओ अपन का नाव पड़ी? सुरेंद्र आ घर कहाँ पड़ी? चिरवहिंगा हम तार मौसा है कि पापा? कहाँ है मौसा? हम तार मौसा है कि पापा? अब गरियाए बोलबो। ए मर्दाना ये ताक के बोलो ना ये तनी देखो हां बियावा होई। सुरेंद्र भाई लजा गइले बियावा होई ना होई राणुए रह का। तो आज के बाद से ना नु कहबो बियावा करे के हां। ए भैया जे भी वीडियो देखा ताटे वीडियो तनी ढेर खान शेयर करी आई कॉमेडी कलाकार। बाबू रवा खातिर टेबुल पर सेव रख ले बानी खात काने की रह आ केकरा ताकत आनी हमसे बतावत काहे नहीं? वीडियो जे भी देखा था जहाँ से भी देखा था वीडियो के शेयर कर दी आ थोड़ा हम दिखाओ तनी अपने मनोज भाई के। तनी मनोज भाई नहीं बो तनी अपनो मुंहवा तनी दिखा दो। आओ सुरेंद्र भाई। अरे मैं बोला मरत नहीं उठबा तनी उठबो खड़ा हो। कितना दिन से इंतजार रहल सके तारा वीडियो बना जे तारा संगे हमसे तारा से भेंट भई रहल। बताओ तनी बोला त कुछ सुरेंद्र भाई ना बोलियन वीडियो के खत्म कइले चल जा दूसरे लोकेशन पर।